ये शहर हे बेटा, यहाँ कुछ भी करे बर गुरु के जरूरत पड़थे। बाय the way, मैं पूजा। राहुल। हाँ? नाम तो सुनेच होबे। अब हमर मन के कुछ नहीं हो सके। तो छत्तीसगढ़ के एक बहुत अच्छा डायरेक्टर, एक बहुत बड़का डायरेक्टर हमर बीच अब नहीं रहि गे। सुने में आत हे कि ओकर रोड एक्सीडेंट में ओकर मौत हो चुके हे। मिशन जिमी कांदा। अनुपम भार्गव जेहा जिमी कांदा, साथी रे, ओकर जो पहली फिल्म देखे रहों मैं, बहुत अच्छा लगे रिहिसे, टिन टन भोकवा। मोर नाम शर्मा सिंह बघेल हे, मैं परसदा गांव के निवासी हूँ और गांव के सरपंच के लड़का हे, मेरे दोस्त हे। तीन ठन भोकवा, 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 तीन ठन। अउ एक बहुत बड़े क्षति हे हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री बर, हमर छत्तीसगढ़ बर, कि अतना अच्छा होनहार डायरेक्टर, एक्टर, एक युवा डायरेक्टर जो छत्तीसगढ़ में शायद पहली एक डायरेक्टर रहिस जो बहुत युवा रहिस, ओकर परिवार ला, ओकर घर परिवार ला, ओकर माँ बाप ला, ये जो बेरा हे, ये जो समय हे, ओला सहन शक्ति करे के भगवान ताकत दे। पीके स्टूडियो अउ माटी पुत्र की टीम की ओर से अनुपम भार्गव जी ला भावभीनी श्रद्धांजलि। आजा बेटा, बताथंव तोला, अकेला का उखाड़ सकथंव। छत्तीसगढ़ म रहि के अगर छत्तीसगढ़िया आदमी पर हाथ उठाएस ना, तो तोर हाथ के 36 टुकड़ा करके छत्तीसगढ़ म 36 जगह गाड़ देहूं, समझे? एकर बाप हमर संपत्ति। अरे बघेल जी, आज तो बहुत हैंडसम लग रहे हो आप। ये सही है। हाँ, सही में बहुत हैंडसम लग रहे हो। ए, ले तो खा माँ कसम। क्या? दिन रुका बस, 2 दिन, ओखर बाद बताहूँ तुमन ला मैं ह। टेटका कस मुड़ी ले घूमत हे अउ मीरा ला पटाही बोलत हे। रोगहा मन। तोला I love you बोलिस? नहीं बोलिस। अउ तोला? नहीं बोलिस। महूँ ल नहीं बोलिस। आप मन हमर चैनल ला लाइक करो, शेयर करो अउ सब्सक्राइब करो। मिलथन अउ कोई नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।